तो भैया, हेलमेट क्यों नहीं पहनते हो? क्या है सर, भूल गया थोड़ा। हेलमेट जरूरी है सर, हेलमेट पहनो। जरूरी काम था। दुर्घटना नहीं भूलती सर। वो लोगों को ऐसा क्यों? सिग्नल के पास खड़े होकर के अवेयरनेस फैलाने का काम कर रहे हैं। सर, सड़क सुरक्षा चल रहा है, हेलमेट लगाइए। आपको सुरक्षित घर जाना है कि नहीं? घर में कोई आपका इंतजार कर रहा है कि नहीं? तो ध्यान रखिए इन सब का। ये बहुत अच्छा इनिशिएटिव ले रहे हैं आप लोग। यहाँ पे लिखा हुआ है, सड़क सुरक्षा जीवन रक्षा, दो पहियों में तीन सवारी, पड़ न जाए खुद पे भारी। मतलब देखिए, रायपुर पुलिस ऐसे काम पे तो अच्छी है, लेकिन शेरो शायरी भी बहुत अच्छी है। बात करेंगे भैया से। भैया नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। नमस्कार। क्या नाम है भैया आपका? जी, मेरा नाम है चंद्रशेखर मरकाम। मरकाम भैया, मतलब जान, जान है तो जहान है। जी। तो लोगों को हम यही अवेयरनेस कर रहे हैं कि अगर आप कार में हैं तो सीट बेल्ट लगाइए। जी। हेलमेट तो लगा होगा। हेलमेट लगाना जरूरी है भैया। मतलब आज अगर भूल गए हो तो आज तो आप ला बता देन, कल से आप ला लगाना है। आप मन हेलमेट भूल जाओ, लेकिन दुर्घटना शायद आप मन ला मत भूले। आप घर में लइका बच्चा है, लोगन मन ला हेलमेट लगाए के अभी तक से समझ में नहीं आता जरूरत काबर है। का कहना चाहिए आप मन, बताओ, इतना मेहनत करते हो आप मन। घर में कोई है जो हमर सांझ के अगोरा देखत रही, है नी? ये रेडियो असन है, मतलब रखे हो। हाँ, ये रेडियो असन है। एला मॉडल बर रेडियो ही बनावत रहे, लेकिन तो एकर सेती रेडियो लगाए नहीं। कोई बात नहीं, हमन आप मन के रेडियो बनबो, आप मन के जो जवाब है, आप मन के जो आप मन चाहत हव, हमू मन जो चाहत हन। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मेरा नाम है कान्हा राजपूत, आप देख रहे हैं सीजी भास्कर। दोस्तों, छत्तीसगढ़ की राजधानी रायपुर के घड़ी चौक में खड़े हैं। सुरक्षित जाना है नहीं। वहाँ पे खड़े होने पर एक चीज दिखी, एक अलग चीज दिखी हम लोग को सामने जा करके, तो हमने उसका बातचीत किया। अभी भैया देख रहे हैं आप, एक भैया है जो एक मूवी आई थी पीके, उसमें आमिर खान का एक कैरेक्टर था, उसका नाम था पीके। भैया उसी गेटअप में है। और लोगों को जो है यातायात के नियम हेलमेट यूज करो, हेलमेट। जो अवेयरनेस होता है यातायात के तहत, उसको बताने का प्रयास कर रहे हैं। लेकिन ये गेटअप रख कर क्यों कर रहे हैं और किस प्रकार से लोगों को इसके द्वारा जानकारी मिल रही है, ये जानना भी जरूरी है। ठीक है? जी, जी, हेलमेट कहाँ है? अभी हम बता देते हैं, भैया से बात करेंगे, भैया के पास जाकर के बात करेंगे। यूज करो। और चीजों पे बात करेंगे हम लोग। भैया, आप लोग हेलमेट क्यों नहीं पहनते हो आप लोग? आज थोड़ा इमरजेंसी में निकलना पड़ा था, इसलिए थोड़ा छूट गया। आपको अवेयरनेस हो गए हैं सर, किसी और को अवेयरनेस कीजिए। बिल्कुल, बिल्कुल। ठीक है। तो भैया, हेलमेट क्यों नहीं पहनते हो? क्या है सर, भूल गया थोड़ा। हेलमेट जरूरी है सर, हेलमेट पहनो। जरूरी काम था। दुर्घटना नहीं भूलती सर। जी। घर अगर सुरक्षित जाना है। Okay sir. Thank you. Krupa ji, helmet तो लगाइए, शहर में घूम रहे हैं। जो हमारे पीके महोदय हैं, वो लोगों को ऐसा क्यों? सिग्नल के पास खड़े होकर के अवेयरनेस फैलाने का काम कर रहे हैं और लोग शायद बात समझ भी रहे हैं। लोग बता रहे हैं कि वो हेलमेट भूल गए थे, लेकिन मैं आपको बता देना चाहता हूँ कि हेलमेट आप भूल जाए, दुर्घटना आपको नहीं भूल सकती। इसलिए हेलमेट पहनना, यातायात नियमों का पालन करना बहुत ज्यादा जरूरी है। आप देख सकते हैं गाड़ियों में यहाँ पे बैनर पोस्टर भी लगे हुए हैं। यहाँ पे लिखा हुआ है, सड़क सुरक्षा जीवन रक्षा, दो पहियों में तीन सवारी, पड़ न जाए खुद पे भारी। मतलब देखिए, रायपुर पुलिस ऐसे काम पे तो अच्छी है, लेकिन शेरो शायरी भी बहुत अच्छी है। मुआवजा, हिट एंड रन के बारे में इनको बताया गया है, किस प्रकार से लोग जो है नशे में आकर के दुर्घटना का शिकार होते हैं, बिना हेलमेट पहने हुए लोग जो होते हैं वो दुर्घटना का शिकार होते हैं। भैया आ रहे हैं हमारे पीके भैया, बात करेंगे भैया से। भैया नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। नमस्कार। क्या नाम है भैया आपका? जी, मेरा नाम है चंद्रशेखर मरकाम। मरकाम भैया, मतलब पीके गेटअप में क्यों, बता दीजिए थोड़ा सा। ये गेटअप जो है लोगों को आकर्षित करने के लिए है। हाँ, हाँ। लेकिन हमारा मेन उद्देश्य जो है, जी। जो लोग चल रहे हैं, जी। उनको ट्रैफिक रूल, रेगुलेशन और जो कहती है जान, जान है तो जहान है। जी। तो लोगों को हम यही अवेयरनेस कर रहे हैं कि अगर आप कार में हैं तो सीट बेल्ट लगाइए। जी। अगर गाड़ी में हैं, बाइक में हैं, जी। तो आप हेलमेट लगाइए। तो इन सभी चीजों के लिए हम अवेयरनेस कर रहे हैं। बिल्कुल, देखिए अभी यहाँ पर ही कुछ भैया लोग हैं, आपके इतने काम करने के बावजूद भैया लोग हेलमेट नहीं पहने, क्या बोलेंगे इनको? चलो समझाते हैं थोड़ा जाकर के इनसे। तो जाएंगे हम लोग भी, समझाएंगे भैया लोगों को। तो भैया हेलमेट नहीं पहने हैं। क्या भैया, हेलमेट तो लगा होगा? नहीं? हेलमेट लगाना जरूरी है भैया। मतलब आज अगर भूल गए हो तो आज तो आप ला बता देन, कल से आप ला लगाना है। जरूर लगाएंगे। हाँ। आप मन हेलमेट भूल जाओ, लेकिन दुर्घटना शायद आप मन ला मत भूले। आप घर में लइका बच्चा है, कोई बात नहीं, लइका बच्चा है घर पे। 2025 निकल गए, 2026 आ गए ना, 25 के साथ हमला नहीं निकलना है, हमला 26 में रहना है। हाँ। आप लोग को देख के बहुत लोग गाड़ी पीछे कर रहे हैं, ठीक है। लगता है भैया का जो अवेयरनेस मुहिम है वो फैल तो रहा है, लेकिन लोग अभी भी जो है किसी भी प्रकार से, कुछ लोग हेलमेट लगाए हुए हैं, कुछ लोगों ने हेलमेट नहीं लगाया है। छत्तीसगढ़ रायपुर पुलिस, ये बहुत ही अच्छी मुहिम है जिसके द्वारा वो लोगों के सामने अवेयरनेस फैला रहे हैं। हेलमेट लगाओ सर, हेलमेट। आपके इस चैनल के माध्यम से मैं कान्हा राजपूत और सीजी भास्कर आपसे अपील करता है कि सारे यातायात नियमों का पालन करें और किसी भी प्रकार से यातायात नियमों का उल्लंघन न करें, क्योंकि आपके बाद आपके घर पे आपका परिवार आपका इंतजार कर रहा होगा। नमस्कार, जय जोहार। और भैया, आप भी छत्तीसगढ़ी आथे आप मन ला? हाँ सर। आथे ना, एकदम ठेठ छत्तीसगढ़ी गोठियाबो। मैं कहत हूँ कि लोगन मन ला हेलमेट लगाए के अभी तक से समझ में नहीं आथे, जरूरत काबर हे, का कहना चाहिए आप मन, बताओ, इतना मेहनत करत हो आप मन। हेलमेट लगाना ना जरूरी है भैया, काबर कि भाई हम घर ले निकले हन, कोई काम बर निकले हन, कहीं बूता ले निकले हन, हैं? घर में कोई है जे हमर सांझ के अगोरा देखत रही, है नी? वही अगर काकरो पत्नी है, है ना, जे अब ओकर अगोरा देखत है कि हाँ, मोर पति देव आज मोर शाम के आही। का पता भाई, रास्ता के दुर्घटना ल कौन जानत है, हैं? आज हन, कल नहीं हन, है नी? तो यही सब चीज ले बचे बर हेलमेट जरूरी है भैया। काबर आजकल दुर्घटना इतना होवत है, इतना होवत है, जेकर कोई गिनती नहीं है, हैं? शरीर के अगर बाकी हिस्सा ला चोट लगत है, है ना, तो आदमी एक बार इलाज करा सकत है, लेकिन सिर में अगर चोट लागत है, तेकर बर बड़ दिक्कत हो जाती है। बाकी एक बार अपना गेटअप पर बता दे, वो हेलमेट, आप मन के पीला हेलमेट, लाल चश्मा, वो का है, वो रेडियो का है वो? ये रेडियो असन है, मतलब रखे हो? हाँ, ये रेडियो असन है। एला मॉडल बर रेडियो ही बनावत रहे, लेकिन आप पीके मूवी अगर देखे हो, तो मैं एक ठन बैग धर रथे ना पीके। हाँ, हाँ, हाँ। ओकर उही ला मॉडल लेके एला चले हन। और आज हमर पास रेडियो उपलब्ध नहीं हो पाइस, तो एकर सेती रेडियो लगाए नहीं। कोई बात नहीं, हमन आप मन के रेडियो बनबो, आप मन के जो जवाब है, आप मन के जो आप मन चाहत हव, हमू मन जो चाहत हन, हमू मन आप मन के अउ आप मन हमर माध्यम ले अपील करबो सब झन करा कि हेलमेट लगाओ, यातायात नियम के उल्लंघन झन करो, काबर कि आप मन के बाद आप मन घर में आप मन परिवार जो है आप मन के इंतजार करत। सही कहत हों भैया? हाँ भैया, हाँ। बोलो, फिर तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय।